अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे जी जियारियो जन, विछड़ साथियुनि लाइ श्रद्धांजलियूं। लेखक रशीद भट्टी। छापो ॿियो, छपाईंदड़ रशीद भट्टी एकेडमी। साल मार्च 2016 ईस्वी। किस्त 12। मिठड़ो ज़ालिम। ज़ालिम, तूं ताहीं सख़्त जान, न थी सूंहं न सोज़ न रंग न रूप, हिन मिठड़े जो ख़्यालु कंदो कर। उस्ताद हामीअ मुंहिंजे दोस्त अब्दुल करीम पठाण ॾांहुं इशारो कंदे चयो हुयो। डिघो भरियल जिस्म, मर्दानी सूंहं जो मुजस्सिम, भूरो अदल शर्माइजी लाल थी वियो हुयो। मुलाक़ात त असां ॿिन्हिनि जी हामी साहब सां उहा पहिरीं हुई, पर मां संदन तबियत मिज़ाज ऐं सुभाउ मुतलिक़ अदीब यारनि दोस्तनि खां अॻु ई ॿुधी चुको हुउसि। ख़ैरपुर में 1956 ईस्वीअ में मुमताज़ कॉलेज खुली त असां ॿिन्हिनि बि सिंध मुस्लिम कॉलेज कराचीअ मां टपड़ खणी अची ख़ैरपुर में दाख़िला वरिती हुई। पहिरें ॾींहुं ई कॉलेज मां निकिरी हॉस्टल में हामी साहब सां मिलण विया हुआसीं। तन शुरूआती ॾींहंनि में मौजूदा नाज़ स्कूल जे मथे हिसे में कॉलेज हलंदो हुयो ऐं कर्नल शाह हॉस्टल जो हिकु हिसो कॉलेज खे हॉस्टल तौरु ॾिनो वियो हुयो, जंहिंजो वार्डन उस्ताद हामी हुयो। मोकिलाइण महिल जॾहिं ॿुधायोसीं त ॿिन्हिनि खे सखर वञिणो हुयो त हिन मथियूं जुमिलो चयो हो ऐं गर्मीअ में सखर वञण बजाए संदसी कमरे में तरसी ॾींहुं ठारे शाम जो वञण लाइ चयो हुयो। उन ॾींहं लाइ न पर रोज़ लाइ। उहा मुंहिंजी हामी साहब सां पहिरीं रूबरू मुलाक़ात हुई। उन बाद अक्सर साणसि कॉलेज या हॉस्टल में मुलाक़ात थींदी रहंदी हुई। कॾहिं कंहिं ग़ज़ल जी इस्लाह लाइ वटसि हॉस्टल में वेंदो हुउसि त कॾहिं स्टाफ कामन रूम में संदसि साथ सां उस्ताद प्रोफेसर करार हुसैन सां बहस मुबाहिसा थींदा हुआ। उस्ताद हामीअ खे मूं पछाड़ीअ ताईं ईअं ई ॾिठो जीअं पहिरीं ॾिठो या उन खां अॻु ॿुधो हुयो। मिठड़ो माण्हू, मुंहं ते सदाईं मुर्क, ॻाल्हाइण में कुर्ब ऐं प्यार, पाबोअ जी पालूट, रोशन ज़मीर, फराख़ दिल, इख़्तिलाफ़ी राय खे कावड़ किरोध बजाए बर्दाश्त सां ॿुधण ऐं धीरज ऐं माठाइप सां वरंदी ॾियणु। वॾी ॻाल्हि जा मूं मरहूम में ॾिठी ऐं महसूसु कई सा उहा त हू पंहिंजे अक्सर हम असर अदीबनि जा तंग नज़र, कुझु बहस ऐं जामिद सोच रखंदड़ न हुयो। उन बाद हामी मरहूम सां अकी 4 मुलाक़ातियूं थियूं, तफ़सीली ऐं नवे किलाई वारियूं बि त हंगामा ख़ेज़ मेलनि ऐं महफ़िलुनि वारियूं बि। साल 1963 ईस्वीअ में तनवीर ख़ैरपुर अची रहियो हो त उन्हनि मुलाक़ातुनि में वाधारो आयो, तादाद में बि तफ़सील में बि। सचल जी वरसी, मुशाइरा, अदबी कॉन्फ्रेंसूं, ख़ैरपुर जा मुफ़सिल फीचर थी पिया। हर मेड़ में, हर महफ़िल में उस्ताद हामी मौजूदु हूंदो हुयो। साॻी सिक, कुर्ब ऐं पाबोअ सां मिलंदो, मिठड़ा ऐं ज़ालिम लफ़्ज़नि सां। उहे लफ़्ज़ संदसि मुख़ातिब थियण जो शुरूआती तकिया कलाम हूंदा हुया। मिठड़ा मारे छॾी, मिठड़ा गज़ब थो करी, वॾो को ज़ालिम आहीं। उहो संदसि दाद ॾियण जो मख़सूस अंदाज़ हूंदो हुयो। मोकिलाइण महिल बि उहे ई लफ़्ज़ वापराईंदो हुयो। चङू मिठड़ा, चङू ज़ालिम, केतिरो न सिक, सास ऐं ख़ुलूस जो सागर छोलियूं हणंदो हुयो उन्हनि ॿिनि लफ़्ज़नि में। हामी रिवायती सिंधी मीज़बानी, आदर भाव ऐं मेल मुलाक़ात जो मुजस्सिम हूंदो हुयो। अदबी, मज़हबी, समाजी मकतब ख़्याल जा इख़्तिलाफ़ हामी साहब जी आजियां जे राह में न ईंदा हुया। नज़रियाती इख़्तिलाफ़ ऐं फ़िक्री फ़ासिला आदर भाव महिल हामी आॾो का दुरकत न रखंदा हुया। हू अॻिले खे महसूस ई न थियणु ॾींदो हुयो त हिन जे विच में सदियुनि जी सोच ऐं कोहनि जा फ़ासिला आहिनि। आहे जी आदर भाव करण में ऐं घर आहे खे या दग पंध में मिलंदड़ खे हू मान ॾियण में दिलि जा द्वार खोले छॾींदो हो। खेसि कंहिं बि ओपराइप या इख़्तिलाफ़नि जो अहसासु न थियणु ॾींदो हो। संदसि निजी किरदार जी हुन ख़ूबीअ ते मूंखे अक्सर संदसि ग़ज़ल जो ही शेर यादि ईंदो हो, तॾहिं ते दिलि जे दुश्मन ते बि हू क़ुर्बान थींदो आहे। तरक़ी पसंद ऐं क़दामत पसंद अदबी हलकनि में जॾहिं इख़्तिलाफ़ शदीद थी विया, अख़बारुनि ऐं रिसालनि में मोरिका आराई शुरू थी, क़दीम ऐं जदीद जो झेड़ो जंग जी सूरत अख़्तियार करे वियो त उन वेल हामी निहायती फ़राख़ दिलाना ऐं फ़हमीदा रवस जो मुज़ाहिरो कयो।
संदसि हम असर ऐं जेॾा अक्सर रुजत परस्त धुर जो खुलियो खुलायो तरफ़दार थी बीठा, पर हामीअ आईंदा जा ओञाण परखिया पई। हिनखे नई नसुल जे लिखंदड़नि सां उनस ऐं संदसि लिखणनि ॾांहुं रग़बत हुई। हू दिलीअ तरह असां सां हूंदो हुयो ऐं कॾहिं बि खुली करे ख़ुशूसी टोले सां साथ न ॾिनई। संदसि सरता साथी कॾहिं बि खेसि असांजे ख़िलाफ़ु इस्तेमालु करे न सघिया। संदसि सदाईं उहा कोशिशि रही त जेॾनि झूननि खे सम्झाए थधो करे, मौरिकाराई ख़तमु कराए। हिनखे नई फ़िक्र ऐं रुझान खां का बि शिकायत कान हुई। अलबत्ता नवनि सिन्फ़ुनि ऐं इज़ाफ़ी तजुर्बनि ते कॾहिं कॾहिं इख़्तिलाफ़ु कंदो हुयो। निजी गरजाणनि में अक्सर मां ऐं तनवीर खेसि खिली पंहिंजी हिमायत लाइ आमादा करण जी कोशिशि कंदा हुआसीं त रिवायती सिंधी रिवायत परस्तीअ वारे क़दुर जो हवालो ॾेई मोमिन जो ई शेर चवंदो हुयो। उमिरि सारी तो कटी इश्के बुता में मोमिन, आख़िरी वक़्त में क्या ख़ाक मुसलमान होती। मंझंदि गिरामी गदाई ऐं ॾीपलाई जहिड़ी रिवायतुनि खे टोड़ जेतिरी हिमत कान हुई। सचल सरमस्त जो शीदाई, साफ़ सचो सूफ़ी लाकूफ़ी, दिल जो साफ़ ॿियाई जो वेरी, सुल कुल जो कायल, बा मुसलमान अल्लाह अल्लाह, बा ब्राह्मण राम राम, सभ में सूरत यार जी पसण वारो, कंहिं लाइ कीनू न रखण वारो हामी। कौल तोड़े फ़ैल में सचूअ सां संग निभाइण जी कोशिशि कंदो हुयो। ख़ुदि सचल जे फ़न फ़िक्र ऐं फ़लसफ़े ते इख़्तिलाफ़ बेफ़राख़ दिलीअ ऐं बर्दाश्त सां ॿुधंदो हुयो। कंहिंखां विसरियूं हूंदियूं सचल जे वर्सियुनि ते संदसि ऐं काज़ी अली अकबर जे विच में थींदड़ नोकूं झोकूं, टेका टपड़ियूं ऐं गुरखियूं हरखियूं, पर महफ़िल पूरी थी त मुक़ाबिलो बि पूरो। उहो ई खीर खंड वारियूं ॻाल्हियूं हुया त ॿई हिकु जान ई आशिक़, हिकु जज़्बाती ऐं जुनूनी ऐं इंतिहा पसंदि त ॿियो होशमंद मुदाम ऐं एतदाल पसंदि। ॿिन्हिनि जो माॻु साॻियो ई हो, पर मार्ग अलॻि अलॻि हुआ। नई हामीअ फ़तवा ॾिनी त दराज़ीअ जो इश्क सादिक न आहे ऐं नई कॾहिं दराज़ीअ हामीअ जे इश्क खे फासिक सॼो। उहा बि हिन जे किरदार जी हिकु ख़ूबी हुई त इख़्तिलाफ़ राय ज़ाहिर करण में कीबाईंदो की न हो। कंहिंजो बि को रख रखा न कंदो हो। मीर पीर खे पंहिंजी ॻाल्हि मुंहं ते चई ॾींदो हो। उन करे जो हू मसलत ऐं मुनाफ़िकीअ खां पासे रहण जी कोशिशि कंदो हो। संदसि ज़िंदगीअ जो उहो आदर्श संदसि बेग़र्ज़ीअ ऐं ख़ुददार तबियत ते ॿधलु हो। पोइ कंहिंजी कान कढे त छो, कंहिंजी कड़ीअ या कंधीअ ते कोन वेठो हो। कलंदर सिफ़त ऐं तवकली मुड़ुस ईअं ई थींदा आहिनि। खेनि कुझु वठिणो त हूंदो ई न आहे जो मसलियत ऐं मुनाफ़िकी कनि, खेनि त ॾियणो ई ॾियणो हूंदो आहे। इल्म ऐं ॼाण जो फैज़ ऐं सिक ऐं इंसानियत जो सबक़ु निहठाई नीह ऐं नाह सां, उहो निहठाई नीह ऐं नाह जो नमूनो उस्ताद हामी असां वटां हलियो हुयो। तकिड़ो ऐं बिना इतलाह जे सदाईं तकिड़ो हूंदो हुयो। हीउ मिठो ज़ालिम ॼण खेसि कंहिं ॾूराहीं माॻ ते वञिणो हुजे। जॾहिं बि मिलंदो, जिते बि मिलंदो त तकिड़ो ऐं वठ सठ में, उस्ताद हलो जाइ ते त ख़िदमत करियूं, किथे चांहि पी कुर्ब कचहरियूं करियूं। जवाबु सदाईं साॻियो, न ज़ालिम, अॼु ॾाढो तकिड़ो आहियां। वरी कंहिं ॿिए दफ़े वेहंदासीं मिठड़ा, ऐं उहो ॿियो दफ़ो केतिरा ई दफ़ा अची बि न आयो ऐं वरी कंहिं ॿिए दफ़े लाइ मुलतवी थी वियो। हिकु लॻा ख़ैरपुर में तनवीर वटि वेठो हुउसि त उस्ताद जी ज़ाहिर थियो। खीकार खां पोइ कम जी ॻाल्हि करे उथियो। डॉक्टर ज़ोर भरियसि त चांहि पी वञे। साॻियो ई जवाबु, न मिठड़ा, तकिड़ो आहियां। कंहिं ॿिए दफ़े पोइ वरी अलाही कहिड़ो ख़्यालु आयुसि जो कुर्सीअ ते वेही रहियो। कुल्हे तां लोई लाहे हंज में रखियाईं ऐं चयाईं, चङो ज़ालिम, घुराए वठि, जल्दी सखर खां मिठड़ा माण्हू आया आहिनि, का कुर्ब जी कचहरी करियूं, घड़ी खनि पोइ थो वञी कमनि खे लॻा। सम्झां थो हींअर बि उस्ताद हामी किथे साम्हूं वेठो मुरकंदो हूंदो ऐं चवंदो हूंदो, ज़ालिमो हाणे त छॾियो, तकिड़ो आहियां, पर चङो मिठड़ा, माण्हू अची कठा थिया आहिनि, झटि वेही कचहरी था करियूं, पोइ थो अॻिते वञा। रोज़ाना हिलाल पाकिस्तान, कराची।